अपन सब कलाकारी माई तो में लगबले आइल जब बाड़ी अपन सब कलाकारी माई तो में लगबले गजब के मूर्ति कुम्हार जी बनवले गजब के मूर्ति कुम्हार जी बनवले। माटी से रची के देखौले अपन हुनरी साचौ में मैया मोरी लागतारू दुलहरी माटी से रची के देखौले अपन हुनरी साचौ में मैया मोरी लागतारू दुलहरी श्रद्धा जता के जीव जान लगा के मैया रावा के बनवले गजब के मूर्ति कुम्हार जी बनवले गजब के मूर्ति कुम्हार जी बनवले। मन खुश होला देखी रूपावा तोहार हो ऐसन बनौले बड़े रची के कुम्हार हो मन खुश होला देखी रूपावा तोहार हो ऐसन बनौले बड़े रची के कुम्हार हो नित्य से विशाल नागेंद्र के साथ माई के दर्शन करे आइले गजब के मूर्ति कुम्हार जी बनवले गजब के मूर्ति कुम्हार जी बनवले आइल जब बाड़ी अपन सब कलाकारी माई तो में लगबले गजब के मूर्ति कुम्हार जी बनवले गजब के मूर्ति कुम्हार जी बनवले। बाबा रिकॉर्डिंग स्टूडियो सचिन पाली गांव सूरत।